सारी रात का सर दुखै है, कोई पूछणिया नहीं। गोली ले लें भाई, ये ले लें। हाँ भाई। हाँ बाबू। देख भी लिया कर, बैठ भी जाया कर 2 मिनट बाबू धोरै। सुनो के, एक बार भीतर आइयो, मन्नै काम है कोई जरूरी। तो क्या काम है? आ जाओ ना एक बार जल्दी से, फिर वो थामने लेट होण लाग रही, एक बार आओ। भीतर तो ना था इबे। ना खा लिए, के है बता। ये फोन आया मेरे घर तै। और ये जुल्म हो रहा है। सुनो। अरे बता दे, के बात सुन, खर्चे ले जाण लाग रही है। घर तै फोन आया है और माँ की तबीयत एकदम तै खराब हो गई। इब जांदे ले चालो ना, सांझ नै आ जाऊंगी, ना तो काल आ जाऊंगी। तै कौन सी एमबीबीएस है, जांदे सुआ ला देगी? एक बार उन्हें दिखा दे हॉस्पिटल में। बात वा कोन्या, पर घर का काम तो करूंगी। अरे तो घर का काम भी खड़े पां चालेगी के? आड़े भी तो काम सै बाबू एकला, आड़े रोटी पाणी सौ चीज सै। तो रोटी बणा दी बाबू नै, रोटी खा भी ली, इब जागा ताश पीटण नै, सांझ नै बड़ेगा घर नै। तो क्या करे फिर? अरे ना कोई रहेगा तो। आई उन कड़ी बीड़ी में कौन काम आओगा? थम तो इस ढाल कर रहे हो, जाणे उनने बेच दी मैं उरे। ब्याह राखी हूँ और थारे तै पहले उनका हक है मेरे ऊपर। चाचे ताऊ सारे एकले कोनी हुआ। कौन से चाचे ताऊ किसका काम आओ? थारे लिए किसे काम आओ है? मार ले तो सै उसे ताऊ है काम। इतनी कानून क्यां तै करो, छोड़ दो, मैं तो न्यू ही कहूँ बस जाते। तड़के चली जी सवेरे, तड़के चाल पड़ी। जब माँ बीमार हो रही है, मैं उड़े मिलण फेटण थोड़ी जाऊंगा, आज ना तो काल मिल ली। कमाल करो यार, समझो एक बार कोई बात नै। मैंने तो बुझ जाए, बताओ, मैंने जाना है। चिल्लाण लाग रहे, बताऊं हूँ मैं, नू मान लो बस। हाँ तो फिर जा, फिर बताओ तो। जाके छोड़ो गैल। छोड़ोगे, मैं तो तन्ने टेम्पू पकड़ा दूंगा, ड्यूटी पे जाऊं मैं। टेम्पू पकड़ा दो, चलो, खुले रपी ले रहे हो? खुले रपी के मंदिर में चढ़ाओगी? ठीक सै, आ जा। बाबू। हाँ। मैं जाऊँ, एक बार ऑफिस में लेट हूँ। और इसने छोड़ दूंगा, इसकी माँ बीमार हो रही है, चली जाएगी अभी। अरे तो इब तो टाइम पड़ा है, बैठ जा 5 मिनट। टाइम कड़ै बाबू, इसने भी छोड़ दूंगा उड़े अड्डा पे, बस बुस पकड़ाऊंगा। रोटी खा ली बाबू, और बनी धरी है, बीच में भूख लागे तो खा लियो। चलो। ठीक सै, जाओ भाई। शाम को बतलाऊंगा बाबू। ठीक सै भाई, बतलाओ तो बतला ली, तन्ने कोई चिंता है कोनी बाप की। लुगाई ना, मैं मर जांदा तो ही ठीक था। काट ले राजवीर अपना टाइम, हंस बोल के बस ठीक। राम राम जी। राम राम जी, राम राम। हाँ जी। अरे, कदे देखे तो कोन जी पड़ोस पड़ोस में? मैं तो उरे रहूं जी, थारा पिछली गली में किराए पे। अच्छा, अच्छा। हाँ। इबे आए हो फिर? थोड़े दिन होए हैं, 2-3 महीने। अच्छा, अच्छा। हाँ। बैठ जाओ, बैठ जाओ। पानी ले आऊं? ना जी, बस मैं तो आगे गई थी। अच्छा। उनका धनिया बो रख्या है, वा न्यू बोली ले जाया कर सब्जी सब्जी बनाण ने। अच्छा जी। हाँ, तो फिर जी पानी दे रख्या था बहू ने, तोड़न कोन दिया। तो जी, बालक बच्चे थारे गेल ही सैं आड़े? हाँ जी, के बताऊं, औलाद तो सै भी ना भी सै, बाप तो पहला ही चल बस्या। आ छोरा इंजीनियर लाग रहा था, उड़े बहू देख ली इंजीनियर, और उड़े ब्याह कर लिया, बाहरे रह सै। दिखे जी, आप आला भी मेरे जिसा हाल सै, आप आला बाहर रहे है, मेरे औलाद मेरे धोरै रहे, तो भी मेरा कोनी। के करूँ बता, अपना टाइम काटू हूँ। इसकी माँ मर गई थी, छोटा था जब, पाल पोस के ओड़ जोड़ करया, ब्याह दिया, थ्या दिया। और बहू आजकल तमने बेरा जिसी आवे सै। बस जी। 1 मिनट भी न्यू कोनी ले भी बाबू का हाल चाल पूछ लूं। बाबू मरे है, जीवे है, रोटी खा ली, ना खा ली, नहा लिया, ना नहा लिया, कोई मतलब नहीं। आज सवेरे इतना सर दुखा था पूरी रात का, बेरा नी के बात होगी, पूरी पूरी रात नींद कोनी आवे जी। के करा जी, आए बात सै, आप फिर भी परिवार में तो सो, मेरा तो कोई भी कोनी। रात ने किमें हो जाए तो मन्ने कौन दिखा के ले आवे? मेरा कोई कोनी आगे पाछे। मेरा तो ढूंढ भी बेच के बालकां पर ला दिया, मैं तो किराए पर रहूं। 3000 पिलसन मिला विधवा, उसमें चाहे किराया दे लो, चाहे खा लो। देखो जी, बूढ़ा आदमी की कदर नहीं रही। सही कही सै स्याणे में, सबसे कड़वा फल बुढ़ापा है, और जितने फल पकते जाएंगे ना, उतने मीठे हो जाएंगे। और बुढ़ापा ऐसा फल है, यो सबसे ज्यादा कड़वा हो जाए, जितना पुराना हो जाए, कोनी सुहांदे। कहांगे किमें, एक दिन बोली इतना आड़े थूक दिया, भाई के करूं मैं, खांसी आ गई, एकदम थूक भी लिकड़ गया गेली। कोई नहीं। इतनी सुनाई जी बोड़िया ने मेरे ताई। छोरे ने बताऊं तो घर ने जुद्ध बाजे, चुपे रह जावां हम। मैं तो जानी उड़े चले जा धर्मशाला में 2 घंटे टाइम पास करने दे। मेरा बरगे दुखिया घणे मिल जाए हैं। कोई ना जी भाई, बात सै, लुगाई तो एक दूसरे आगे कह ले, फिर भी अपनी भाफ काढ़ ले, आदमी किसका आगे काढ़े? कोई ना जी, अपने न्यू है, बालकां में तो बैठे हो। एक बताऊं जी? दिखे तो हाँ, आंख्यां आगे, मन्ने दिखदा भी कोनी। एक बात बताऊं जी? आदमी लुगाई तै पहले मर जा नै तो बहुत सुखी पावै है। कम से कम लुगाई नू तो कोनी कहे, भाई ये नू हांडै सै। अब मेरे बरगां नै तो कोई बैठण भी ना दे। हमनै नू ते भाई, मेरा नै किसे मतलब खातर आवै सै। दुनिया दुरंगी है, तमनै बेरा है। ना जी, आण दुआण में तो बैठण का कोई डर कोनी होंदा जी। देखो, अरे याणे स्याणे धोरै देखो कौन बैठा आजकल अर कौन बिठावै। न्यू आपां तो आण दुआण आंदे जांदे राम रूमी कर लिया, और तो के सै जी। कोई बात नहीं। हाँ जी। कोई चीज की जरूरत हो ना तो आ जाया करो बेशक में। और तमने काम कुम की जरूरत हो तो जी मैं कर दूँ, छोटा मोटा लांदे हो तो बालक। न्यू राम राम बेबे। अरे कर दूँ किमे बणा, पीसणा पासणा करणा हो, गोसे गासे पाथणे हो, गोबर गाबर गेर जाया करूंगी जी थारै। जी नू सै, वो तो बालक बनाने, इन बातां तो देखो मन्नै तो बेरा कोनी। न्यू जी मेरा भी गुजारा हो जाएगा, किमे मिल जा ना 500-400 महीने के, तो न्यू मेरे काम आ जाए। कोई बात नहीं, मैं बात करूंगा बालकां तै। कर लियो जी। ठीक सै जी। अच्छा जी, राम राम। बोड़िया भी कोनी, थारे खातर चाह बनवाऊं? ना जी, बस कोई बात नहीं, थारी पी। अच्छा जी, राम राम। अच्छा। देखिए जमाना आ गया, जिस औलाद नै पालो पोसो, बड़ा करो, पढ़ाओ लिखाओ, वाए औलाद बुढ़ापा में धोखा दे जा है। टिकदा ए कोन्या बाबू घर में, के बेरा कड़ै पैतरे काटे रहा। भाभी। हाँ सिमरन। के करण लाग रही है? कुछ ना है, बस इब आई ए थी, ये पर्दे धोऊंगी, तारूंगी इननै। देखिए, ये बूढ़ला म्हारला हाथ पोंछ ले इनका आंदा जांदा। ए सच्चे भाभी, मैं नू कहण आई थी तनै, म्हारे घर जो या बुड्ढी आ रही किराएदारनी है, थमनै क्यां तै मुंह लगाई है? थारी रिश्तेदारी है के किमे इसतै? ना ए, म्हारी के रिश्तेदारी हो थी, अर हम क्यों मुंह लगावांगे? बेरा नहीं भाभी, मैं तो जब कॉलेज में तै आई ना, 1-1.5 घंटा बैठी रही अंकल धोरै। अरे या तो मैं आई थी जो मैं देख लिया, आस पड़ोस का कोई देखे भाभी, कितनी बदनामी हो जावे। मेरे सुसरा धोरै बैठी रही? हाँ। हाय, पर के मतलब उसका, नू बता, नू नया माणस धोरै बैठण का? अर फिर किराएदारनी हूँ, कदे जानती ना पिछाणती ना, घर ना आई ना कदे। अरे मैं तो उसते ही पूछूं थी ऊपर आली तै, वो पाई ए कोन्या मन्नै आंटी भी, वो बेरा ना कित जा रही है। फिर मैं कहा चल भाभी धोरै जाऊं, नू अच्छा ना लागता भाभी, समझाइए थोड़ा अंकल भाई नै। समझाऊंगी, पर मैं नू कह री, मन्नै बेरा ए कोन्या। बुढ़ापे में शर्म आनी चाहिए, भाण बेटी सबकी जावे आगे तै। या ए तो बात सै। फिर नू किसे भुंडी ढाल तो कोनी बैठे थे ना? ना, ना। बैठे थे? वो अंकल खाट पे बैठा था, वो कुर्सी पे बैठी थी। तो भी कति मुंह में मुंह देण हो रहे थे। ठीक सै, पड़न दे, नू बोलते अच्छी ना लागे। पढ़ाई पे ध्यान दे तू। भाभी है। या के नई बात सुणन नै मिलगी। बात करूंगी, आज आण दे, बूढ़ला नै आण दे। यो इब झंडे काढेगा आज। आ गया कुलदीप? हाँ बाबू। 2 मिनट बात सुण ले भाई। हाँ बाबू। तड़के तो भाजम भाज रहे है, सांझ आओ तो भीतर बड़ जाया है भाई। के करूँ बाबू, काम तो सै, तन्नै बेरा। काम तो है बेटा, 2 मिनट माँ बाप भी उम्मीद राखें बेटा बेटी से। बैठ गया। नीचे क्यों बैठा है? कोई ना, नीचे नै के। मन्नै बता बेटा, एक आड़ै बुड्ढी किराया पर रह बेचारी। हाँ, बेरा मन्नै, इबे आई है। हाँ, इबे आई, उसका धणी तो है कोनी बेचारी का। छोरा भाई बाहर रहे है, आजकल जिसा माहौल है तन्नै बेरा है सारा। वो बेचारी नू कहती जी, मैं एकली पड़ी रहूँ हूँ, 2-3 हजार रुपये महीना किराया दूँ। उनके ऊपर का है भाई मकान, वो नू कहती मन्नै नीचे की बैठक दे दो। फिर नू बोली, जे बोड़िया कहेगी तो मैं घर का काम भी कर दिया करूँगी। तो मैं भी दुखी सा रह जाऊँ भाई। नू सोचूं था, आड़ै रह लेगी बेचारी, हैं, रोटी खुआवांगे तो उसा काम भी करेगी। तो बाबू किसी बात कर रहा है, मेरे तो बूझण की जरूरत पड़गी। थारा जी करे उस तरह कर ल्यो। भाई, नू है, तन्नै तो कह दी, प्रिया नै और बूझ ले। ओए तेरी का, ये नई नई रीत और चला दे, उस तो बूझण की जरूरत है बाबू। अरे लुगाइयां ऐसा तो घर के फैसले लुगाई लेगी, आदमी लेंगे? बेटा देख, जब मैं था, तेरी माँ थी, तो मैं फैसले ले लिया करता ही। बाबू, भाई। बात सुन, रसोई का, घर का सामान का, उसके ऊपर है, किमें मंगाओ, किमें खाओ, किमें पहरो। जो फैसले लेने का है, वो आपका काम है। लो अपना आराम से, कोई दिक्कत ना, कुछ ना कहवा। ठीक सै बेटा। ठीक है? ठीक सै। किमें दिक्कत तो मन्नै बता दियो। ठीक सै बेचारी, यार टाइम पास हो जाएगा। मैं भी नू नू हांडी जाऊँ, या भी धक्के खाई जा बेचारी। बोल बतलाई टाइम काट लेंगे अपना। इतना काम हो जाएगा घर का सारे दिन, मैं तो चीजां नै भी धर धर भूलण लाग गई, कड़ै धर दूं और कड़ै नहीं, समझ में कोनी आंदा। ये तेरी बीमारी काट दी है। मेरी किसी बीमारी काटोगे थम, बड़ा भले। घर का काम ना करना पड़ेगा इतना तो नहीं। के बात, रोबोट राबोट ले रहे हो किमें? रोबोट कोनी, घर का काम भी करेगी। दूसरा ब्याह करो। डट जाएगी। तो? घणी जबान चाल है। बूझूं मैं तो। दूसरा ब्याह करूंगा, टंगी पाओगी पंखा पे ना, इसे भली। इसे भले थम भी कोन्या। बस तो, हाँ। जितना होगा ना उतना सुन लिया यार। बताओ। एडवांस चाल लेगी। एक आंटी है, वो किराया पर रहेगी आड़ै बैठक में, किराया भी दे 2-3 हजार, घर का भी काम कर देगी, अपने बदला में रोटी पाणी दे दिए ले बेचारी ने, उसका टाइम पास हो जाएगा। इसी कौन आंटी मिल गई थामनै, किराए पर रह भी गी, किराया भी देगी घर का, घर का काम भी करेगी। एकली है, धणी तो सै कोनी, बालक बाहर रहे हैं। फिर साफ सुथरे तरीके तै रह है कि नहीं? मिल के आए हो, देख के आए हो थम? अरे साफ सुथरी इनके, साबण सर्फ रहे आड़ै, हाथ धो लेगी, नहा लेगी। फिर भी मैं तो बूझूं हूँ, और काम सारा कर ले घर का। पर एक बात बताओ, जब काम आली राखणी थी तो बूढ़ी लुगाई ने क्यों राखो थे? मेरा और जी दुखी पावैगा काम करवाती का। नहीं राख राखी, ठीक सै। उन्हें सारा हो जाएगा, परिवार सा हो जाएगा, थोड़ा बहुत काम कर लेगी, सारा ना करे। सो जा पहले, मुंह पाड़ ले। मेरा कोनी क्यों हो रहा है, रात ने भी टाइम तै सोऊं, मेरा नींद चढ़ी रह। नहीं तो आराम हो रही हो थाकी। इतने ना बोल्या करो। रोटी ले दे, तू तो बोलती कोनी है ना, मैं बोलूं। सासू तो मर गई, पर दूसरी सासू छोड़ गई सिर पे। सासू भी आ जाएगी तेरी। जाएगी सासू। ठीक सै, बूढ़ी बेचारी सासू मान लिए, उस पर करवा ली जाए। आई कोनी हो, आए गई। राम राम जी। राम राम जी, आ गए? हाँ। हाँ, ठीक। कौन सा कमरा? सुनो मेरी बात। हाँ। यो तो कमरा है। अच्छा। खाली करवा दिया मैंने। ठीक। जिसा बने ना थारे पर, उसा काम कर लियो, और उड़ै किराया दिया करते ना, उससे 500-400 कम दे दिया करो चाहे। ठीक है। ठीक सै ना? और बुढ़िया जो काम करवाओगी, तो उसके पीसे तन्नै दे दिया करेगी। अच्छा। ठीक सै ना? ठीक। आराम से रहो, अंदर लैटरिन बाथरूम सै, रसोई सै, किम्मे बनाओ अपना, किम्मे खा लो। मन्नै कह दी छोरे ताई। ठीक है जी। ना भाई, दुखिया लुगाई है, अपना टाइम पास कर लेंगे, बोल बतला की हम। ठीक सै ना? न्यू तो जी कि मैं तो सामान ले आई, हाँ। उनका ही ले रखा था मन्नै तो, मैं तो कुछ कोनी ले रही थी। ओहो। पहन ओढ़ के कपड़े अपना। कोई दिक्कत ना है। ठीक। आड़ै किसी चीज की कमी कोनी, भगवान की दया। अच्छा जी। बस आदमियां की कमी है, तमने बताऊं मैं। ना जी। आदमी पूरे होने तो देखो, ऊपर भी बन रहा है, नीचे भी बन रहा है। न्यू कह रहे हैं, आदमियां टोटा सबसे खराब हो है। सही बात। और तो आनी जानी है दुनिया। ना जी, आदमी टोटा की, बहू रहे, हाँ। बेटे रहे, पोता हो जाएगा 9 महीने, और खिला लिया करांगे। देखो जी, वो तो सही, लेकिन न्यू क्या करने, गाड़ी का एक पहिया टूट जाने, फिर तो वह घिसड़ती ही चले है। कोई बात नहीं जी। थारे के लिए बन रही है, वह मेरे लिए बन रही है। इसी बात सै, कोई जोड़ना चाहो तो ले, पहिया तो और भी जोड़ ले सै, है ना? किसी का मन मिले जब की बात सै जी। कोई बात नहीं, तम धरो सामान, मैं चाह बनवाऊं बढ़िया न कहीं। ठीक सै जी। हाँ, इतना खाली करवा दिया सारा होता। ठीक सै। ठीक सै। राम राम बेटी। राम राम काकी, थम? हाँ, या बैठक ले ली मैं। थमने ले ली? हाँ, किराए पर। किसने कही थारे तै बैठक लेने की? बताई कोनी तेरे बाबू ने? ना, अर बाबू की कद पाछे चालण लाग गई इस घर में? जो बाबू कहेगा, वाए बात होगी। बेटी, पूछी कोनी तेरे बाबू ने, मैं कमरा देवां, तेरे तै कोनी पूछी? कोई बात कोनी हुई। हाँ, मेरे तै बताई जरूर गई थी, अब तक कोई आंटी है, कमरा लेगी, घर का काम भी कर देगी। फिर आप तो पहला तो रहण लाग रहे, उड़ै किराए पे ले तो रख्या। ओड़ा बेटी ऊपर कोनी चढ़या जांदा, ऊपर का सै। मेरे पैर में चोट लाग रही, पड़ गई थी मैं, फिर मैं दिक्कत आ। तो काकी, इतना ज्ञान आपने कोन्या अक इस घर में बहू रह है, तो पहले बहू तै भी बूझूं मैं, के बेरा अगली का सो सामान, के धरती हो बैठक में, के ना। बेटी, जय मारी मैंने उरे धर रख्या है, तू ना आई थी ना भीतर तै, मैंने कमरा में भी कोनी धरया। तो काकी, आपने मेरे तै बूझना चाहिए था। आपने मेरे ससुरा तै बात कर ली और आपने सामान ठा लिया, या गलत बात है आपकी। अच्छा। समझे आप? बेटी, या तो गलती रहगी तेरे तै। हाँ, तो फिर थोड़े दिन पहले भी हमने एक शिकायत सुनने ने मिली थी, उसका तो आप आगे के जिक्र करूं। कोई ना, धरो इब तो सामान, देखी जागी बाद में। ठीक सै। ना बेटी, टाइम पे किराया देऊंगी और किमें काम होगा ना, वो भी कर दूंगी। ना, मन्ने कोई काम कराने की जरूरत कोनी, अपना अपना कर लो बस। आड़ै तो पैर मुश्किल ही पड़ेगी, या तो बहू बहुते चरचरी सै। बेरा ना वा छोड़, परात भी किसका पूजे। के बात है, इतनी आटा क्यों लाए तने? लगाण लाग रही हूँ आटा तो। एक बात बताओ। हाँ। बेशरम आदमी, थमने थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई? क्यों? पर मेरे तै भी के झूठ साच करया करो। मैं कोई पराए घर की कोन्या, इसे घर में गड्डू हूँ, बेरा पट्या कर सारी बात का। मत बताया कर, चुप हो जाओ थम बस। आँखां मंगली मारेगी यार, हम तो बात कर ले। बात सब बताओ ना। इसे शाणे बन रहे थे, नू नू आंटी आओगी, एक किराए पर रहेगी, काम भी करेगी, सीधी सीधी क्यों ना बताई? अक वा सिमरन के ऊपर जो रहा करे, वा आओगी। तो मन्ने और के कही थी, मन्ने कोई शक्तिमान आओगा? आंटी कही थी, आंटी आई होगी। नाम लिया उस आंटी का? जै नू बेरा हो तो ना, मन्ने ना बेरा। इस बाबू ने पहले इतनी बदनामी करवा रखी है कॉलोनी में। उस दिन अपना गांव गई थी ना, और 2.5-3 घंटे बैठी रही बाबू धोरै, के काम बैठण का? अरे तो के बिजली पड़ गई, बुड्ढी लुगाई बेचारी, आगे पाछे कोई है कोनी, बैठ के बतलाण खातर टाइम पास हो गया। अच्छा? हाँ। के बात? बुड्ढी लुगाई टाइम पास करण नै और कोई ना मिल्या है? के बात? नू बेरा इसकी लुगाई मर रही है और यो एकला ठोकला है तो आ गई उरै। अरे सै घर। ये सारी लुट्टण खानी तो है करै। मेरे तै ज्यादा बकवास करण की जरूरत ना है और मैं एक तरह कोनी रहण दूं उसनै, बस बता दी है। अरे एक बात बताओ, जब टाइम पास कर लिया और इसी आदमियां की सोच हो ना, तो मेरे तै उलाहणा कोन दे कोई दूसरा आदमी। कॉलोनी की 10 लुगाई कह के गई है, अक प्रिया, इसतै बढ़िया तो इस बूढ़ा नै गैल ले जाया करो। बालक चिलक भी आवां जावां है, कॉलेज में छोरी भी जावां है, के देखें वे? लुगाइयां का काम कहण का हो, कहेंगी, ठीक सै। मैं आप तै के कह रही हूँ? मैं तेरे तै कहूँ, अभी सुन ले, तैं आराम तै सो जा दिन में बड़के नै, मैं जाऊँ ड्यूटी पर, बाबू नै चा पाणी चाहिए, जगाओ तन्नै कदे। के बात, तो वा बणा बणा देगी बाबू नै चा पाणी? वो कौन देगा रे? मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना है, उसतै कह दो आराम, मैं तो कह कोन सकती, दुश्मनाई लेणी ठीक कोनी। काकी उल्टी। रहण दे, बैठक में रहेगी, तेरा बेड पे कोन सोंदी। कोनी रहण दूं। धर्मशाला कोन्या। बात मत करया कर, बाबू नै बूझी थी मेरे तै, मन्नै कह दी, मैं राख ले बाबू। मैं तो क्यों कोन बूझी थमनै? तो कही कोन थी रे, बताई थी। बताई हो, वा लुगाई है। मोर मार के दूं तो ना। मैं जाके नाटूंगी, बाबू नै घणा भूंडा लागेगा, मेरी आवाज भी दूर तक जाएगी। ये भी ना। हाँ तो जाओ, नाट दो। क्या तो नाट दो, तो अपना काम कर ले जो सा। कोनी नाटी जा ना थारे पे, तो एक काम कर लियो, थारे बाबू नै लुगाई मिल जाएगी और थमनै माँ मिल जाएगी, उससे नै राख लियो, मैं अपणा गाम चली जाऊंगी। कई देर होगी आराम तै कहंदे नै, ये मारो रैपटा तेरा। बकवास करण लाग रही, किमे बोलण लाग रही, माँ मिल जाए, लुगाई मिल जाएगी। सोच लिया बोलण तै पहले। हाँ तो सही कहूँ ना, इब उससे नै राखियो, थमनै भी टेम पर टूक मिलेंगे, थारे बाबू नै भी टेम पर चा मिलेगी। थारे बदनामी तै डर ना लगता, अक बेरा ना इज्जत पहले खो के बैठे हो। डट जा। कोनी रहण दूं, के मैं कौन? हाँ बोल लो, झपटी मारने की जरूरत ना है। आराम तै बात करे, सुने के थूकेगी। उरै तमाशा देखेगी कॉलोनी, के सोचो? चुपचाप बैठा के भी अपने घर ना जाओ, चिल्लांदी जाऊंगी सारे किते के। हाँ, वो सुन, डट जा फिर। मुंह बंद कर लिया थोड़ी बहुत देर। दिमाग कोनी। टाइम बोलती बोलती बेइज्जती कराना तो मतलब साला सारियां। हाँ भाई। बाबू। ड्यूटी कोन गया? ओ, किसकी ड्यूटी? लफड़े हो रहे हैं, पहले जानना। के? जाऊंगा। लफड़े क्या के? लफड़े नू हो गए, वो आंटी नै नाट जा। नू कह दे भाई अपना उड़ै रह जाओ, उससे करना है। अरे कोन बात बना। नाट जाऊं? अरे के बात होगी? पता लिबोड़िया जान खाण ला रही सवेरे की, तन्नै बताई कोनी, या बुड्ढी है ना, मैं रहणे कोन दूंगा। पहले बदनाम हो रही कॉलोनी में, या तो आड़ै के बाबू धोरै बैठी रह, लोग बात बनाओ, 10 लोग बोले मेरे तै कह दी। अरे तो तन्नै जिक्रा कोनी करा था कि बहू आ गई? कर दिया था, मन्नै कह दी थी आंटी, अब नाम ना लिया इसका। अरे तन्नै तो वा कर दी कुत्ते खान खीर, कित जाई बेचारी लिकड़ गी। बाबू, इस तरह बात करे जणू वा घर बेचे ही हो, किराया पर रह दी और किसे रह लेगी? तो उनका किराया पर चढ़ गया मकान भाई, कित रह गया, रोड पे पड़ी रही, ज्यादा टाइम से। बाबू, कॉलोनी में और भी मकान है, एक वो मकान कोनी, और कित थोड़ी रह लेगी। भाई मेरे पै ना कही जा, बुरा मान चाहे भला मान, 4 दिन पहले आए थे, आदमी की जबान होया करे। तो मन्नै कह दी थी बाबू, मैं नाटू हूँ, लेकिन ये मन्नै थोड़ी बेरा था, ये बात हो रही पीछे तै। पीछे तै के बात हो रही भाई, दुनिया भौंकण क्यों आ रहा है? तेरा बाबू तो आगे बैठी रहती फिर है। के बात होगी? बात मन्नै भी कही थी, बुड्ढी लुगाई है, कोई सै कोन बोलण बताणी है, आगे बैठ जा है। सुहाण कोनी बाबू की, नू कहते ने, नू सोचे लिकड़ जाया करते। ये बात ना कर, तो वा खड़ी है तैयार, झोला पकड़े, वा जागी, एक तो जागी, ठीक करेगी, जो आंटी रह लो, चाहिए रह लो। ठीक सै भाई, मैं चला जाऊंगा, ठीक सै ना? तू क्यों चला जा बाबू, तेरी ये उल्टी बात है। तो और के करूं तो मैं, बता। तो एक बार नू कह दे भाई, बालक इतराज करे हैं, कोई बात ना, दूसरी जगह देख लो, इतनी तो बात है। मैं तो कहूँगा भाई, समझा, ठीक सै, कोई बात नहीं, थारा बसा राखो। किमे खर्चा भेज देंदा बेटा, तन्नै टाइम कोन लागा म्हारे खातर। अरे मैं किसका सहारा रहूं, तो एकली पड़ी रहूं के मैं? हैं? फेर करूंगी थोड़ी देर में। किसका फोन था? छोरा का था। एक बात है जी, बुरा ना मानियो। ना जी, बुरा के मानना था। बोड़िया नू घाट नहीं रहनी चाहिए बुढ़ी। अच्छा, मन्नै भी कहवै थी, वा किस तै पूछ के लिया है, मेरे तै पूछना था। मैं बोली, भाई, मन्नै तो के बेरा इब थारा घर का। मन्नै सोची, तेरे बाबू नै बूझी होगी। बूझी थी मन्नै तो छोरे तै, जब तो मन्नै बाबू कोई आंट कोनी, हैं, रह लेगी। ये बेरा ना बहू नै के सिखा दिया, ये ड्यूटी पर जा था ना, जब जांदा कह गया, अक भी बुढ़ी नाट जी और मकान देख लेगी। इब तो मन्नै थारा धरया था जी सामान, इब मैं 2 दिन में फेर ठाऊं, भूंडी लागूं। देख लियो, मानदे हो तो ठीक था, एक बैठक में तो ले राखी है, और तो मैं किमें सेध दिए कोनी तमने। बेरा जी, भगवान जाणे के बोड़िया नै सिखा दिया, बोला खाली करवा लियो। म्हारै कित जागी वा बूढ़ी लुगाई बेचारी, जाड्डे खाऊं टेम से। बोला ना, तेरी बोड़िया नै कही है, के करूं बताओ। कोई बात ना जी, आपके घरां तो क्यों कलेश करो, दो घर पहला बदल लिए, एक दो और देखूंगी, के करूं इब। धक्के है मेरे कर्म में, न्यू था, उरे बालकां की भूल पड़ रही थी, जी लाग रहा था थारे बालकां में, और तो के था जी। न्यू सोच के तो मन्नै आप तै कही थी जी, मैं आड़े रह जाओ, कि मेरा भी टाइम पास हो जाता। बोल बतला ने दुख सुख की, और तो के वाही बात है ना, आदमी नै आदमी मिल्या करे, कुआ तै कुआ थोड़ी मिल्या करे। इब मैं मजबूर हो गया जी, ये दो रोटी मिले हैं, उन तै भी जाऊंगा। कोई ना जी, मानूं हूँ आपकी बात, आप मजबूर हो। न्यू करो तम, आप भी आ जाया करियो, कोई टाइम मिले तो मिल आया करियो। न्यू मन्नै आपकी जाण पिछाण में दुआ दे कोई कमरा, मन्नै तो आड़ै कोई जाणदा कोनी। हाँ, या बात सही सै। हाँ, कोई आपका यार दोस्त हो ना, तो उनका दुआ दियो। कोई डंगर डुंगर बंधा हो, मैं तो उसमें भी रह लूंगी, मन्नै के करना सफाई का। कोई बात नहीं। मन्नै मार्बल कोनी चाहंदे जी, मन्नै तो एक काठ की जगह चाहिए। इब ध्यान आ गया, चिंता ना करो। हाँ। सूबेदार के ऊपर कमरा खाली पड़ा है, कती कोई कोनी रहंदा उसमें। न्यू है जी, वो डांगर पशु राखे हैं, थोड़ा बहुत काम करवा दिया करियो, इस आपने दूध दे देंगे वे। मैं कह दूंगा सूबे नै, इबे जाके बात कर आऊँ, आप चिंता ना करो। इब ध्यान में आ गई मेरे, इन्हें पड़े रहने दे, काढ दे नू के, कोई बात नहीं। गेली बाप नै भी काढ दे नू के। ना जी, मैं तो कोनी कह सकती या बात। देखो, उनका बाप सै, माँ तो भगवान नै छीन ली, मैं क्यों इसे काम करूं? कोई बात ना, वो तो न्यू कहा करें, आण ना आण प्यारा हो है, बोल बतला लेंदे वारी से भाई, किमे बात कोनी थी। मेरा भी धणी मरया था, थारी भी घरआली जा रही है, वो तो उस मिली भगती हो है एक दूसरे की। आज भी लेट हो गया। चल पड़े भाई। हाँ। भाई, बेचारी रोंदी रोंदी गई है, जी लाग रहा था उसका, मेरा भी टाइम पास हो जाया करता। हैं, और भाई, ये सूबेदार के नू ली, आड़े तो कोई आदमी भी ना रहंदा, मैं किस तै बात करूंगी? तो बाबू, के करां, घरां नै कलेश माच रहा था, के फायदा? फिर न्यू बता, रोज कलेश रहे, एक आध दिन की बात भुगत ले आदमी। कलेश नै बेचारी के कह दी, बता, मन्नै बता। वा तो ना कहती, मैं के बाबू इस तरह का है, वा तो बोड़िया है ना, दिहाड़ी के जा है साली। किमे दो रोटी खाओ जी, सब बेचारी काम करवा दी थी। मेरा टाइम पास हो जाता, मतलब मेरा और किते जाऊं कोनी। हैं? बोल बतला लेंदे दुख सुख की, या बोड़िया तो भीतर बड़ जाए, काम करके भाई। जाया कर के, कुछ दूर से बतलाया कर। भाई, के बतलाना है, वही बात है, मैं घर की बात अलग हो, होड़े लोग बेरा ना के कहेंगे, लोग न्यू कहेंगे, ताऊ के लेणा, हट भाई, सौ दाल की बाट उठे रे। तो कोई बात ना बाबू, ताल कर दी जान की, आड़ै आ जाया करेगी वो आंटी, बतला जाया रे, बाहर ना बैठे रह तू। तेरी बोड़िया का क्या जरूरी थोड़ी है बतानी, ठीक सै। तू 5 मिनट बैठ जा, बाबू का पेटा भर जाए, बतला ले दुख सुख की। उधर कित जा मैं दुख सुख बतलाने की, आड़े कित आओगी वा? तो बतलाऊं तो सूं बाबू मैं। बतला ले फिर, आजा बैठ के 5 मिनट। ये ड्यूटी आटे मरा बाबू, ये तो रोला है नहीं, तन्ने मेरा ड्यूटी जान ला रहा है, नो रे बतला ले। ड्यूटी का है, पाछे कौन सा बैठ जाए मेरे। शाम नै बतलाऊंगा बाबू आके। बतला लिया। ठीक सै भाई, करी जा ड्यूटी। समझा कर बाबू। समझ रहा हूँ भाई, ठीक है। संसार दुख है, बहू भीतर नै सुत्ती होगी। अब उरली ठीक थी, चाय घूंट तो बना दिया करती, गोली दे दिया करती, के बोलूं। प्रिया, ए प्रिया। हाँ बताओ, सुणा है बाबू। बेटा मेरा सर दुखै है, थोड़ी चाय बना दे। चा, चा के टाइम पे बनती होगी बाबू? दिन में दो टाइम रोटी खाओ तो दो ही टाइम खाओ ना, पांच टाइम कोनी खाते ना। फिर यो टाइम है चा का? देखियो 2 बज रहे, सो ना थोड़ी बहुत बार। ए बेटा, वा बात ठीक सै, मेरी आसंग कोनी, मैं 4 बजे चाय पिया। तो चा तै क्या हो जाएगा बाबू? मैं कोई दवाई मिलाऊंगी उसमें? ए, गोली ले आया हूँ मैं, गोली ले लूंगा, मेरा सर पाटेदार बेटा। तो रोटी खाई थी, गोली ले ल्यो रे। अब चा गेल्या गोली लोगे, पाणी गेल्या लेणी होंगी। चा इसी कोई रामबाण भी कोनी, जो लेंदी है, ठीक हो जाओगे। बेटा, बूढ़ा आदमी नै चा मिल जाए। बाबू देख, सीधी बात या, नू दुखी ना करया कर, समझ गया? टाइम पर टूक मिल जा, खा के राम का नाम लिया कर। क्यां तै तो थारा गोली लाग जाए, क्यां तै बीमार हो जाओ हो। ठीक है बेटा। ए, वा बुढ़ली ठीक थी, चाय घूंट तो बना दिया करती, तन्ने उसको और धक्के मार तो दिए। उड़ै चले जाओ फिर, उधर जाओ। ए, न्यू अच्छा लागूंगा के मैं जांदा? तो अच्छी लागो रे पड़ी। बकवाद करण लाग रे बाबू, न्यू ना बेरा के बोलना चाहिए के ना। ठीक सै, चली गई ने। वो बेचारी बूढ़ी लुगाई थी, के लेवे थी थारा? नौकर चाहिए, इसका मतलब तो थामने फिर 24 घंटे आगे पीछे रहना है। नौकर कोनी होंदा बेटा, नौकर तो राख ल्यो, राख्या था तो थारा पा मेरे खातर। अच्छा। बता। यो काम रह गया बाबू इब। अगा घर में रपिये गैल गैल साफ पत्ते। ठीक सै बेटा, ये हाथ जोड़े, मैं आप पे बना लूंगा, जिसी बनेगी उसी। तो या बात भी ठीक सै बाबू, चा चू तो खुद भी बना के पी सको हो, और भी तो सारी बात फोड़ ले हो, और भी तो भतेरा दिमाग है, काम कोनी करना आंदा। रोटी बनाने की थोड़ी कहूँ, चा की तो कहूँ हूँ ना, तो बाहर टेक लो तीन चार ईंट, घाल लो चूल्हा, टेक दूंगी सामान थोड़ा बहुत चा का, बना लिया करो चा तो अपनी। ठीक सै बेटा, बना। मैं भी लोग की ना बन रही, माणस हूँ, मन्ने भी काम करके 2-4 घंटे चाहिए सोण नै, आराम करण नै। घर में तीन तो आदमी सैं, के काम न, तेरी सासू काम करे दी, इतना इतना खेत का, क्यार का, घर का, वो टाइम तो गए ही। के करूँ मैं, वो रांड तो पढ़ना छुटा गई, मेरा बेरा ना किधर जीना होगा, देखूँ किधर किधर। राम राम जी। राम राम। के बात? बैठ जाओ। उरे क्यों बैठी है तू? और घणो कैसे भाई, घर में कमरा दे रखे है? ना जी, सबके घरां में यो राशि है। न्यू बोली उनकी बहू विधवा लुगाई सै, उरे बसा ली, पड़छावा पड़ेगा, न्यू पड़ेगा। मैं तो फिर उड़ै तै भी न्यू बोली, उड़ै म्हारा घेर पड़्या, घेर में रह ले। के करूं, कड़ै जाऊं? जिसका धणी ना होंदा ना जी, सिर का साईं चल्या जा, उसका कोई ना होंदा। उस लुगाई का किम्मे उठाव कोनी, कड़ै म्हारो सिर, अर कित रवा, कित डूब के हो रहा है। बेटे वो धोखा देगे, कोई कोनी। या मेरे गेली बन रही स्याणी। बताऊं तन्ने कि मैं काम कर दूं तो खाण ना हो बाबू। अरे सब की म्हारा कमावड़ा, मकान बनावड़ा, फिर भी म्हारी इज्जत कोनी। न्यू सोचे मेरा नहीं कुत्ता क्या हाथ पड़्या हाड़ै। कुत्ते बिल्ली नै रोटी गेर दे टाइम पे। हैं, मन्ने परसों नू कह दे, मेरा सर दुखे, चा बना दे, इतनी सुनाई है। फिर मैं उनके घर नै गया, तो बोले, वो तो घेर में रहे है। ले जी, मैं बना दी थोड़ी चा। चा चू तो रहण दे स्याणी, दो चा कट्ठी पीवांगे जल्दी। के कहो जी, कट्ठी पीवांगे? ठीक कहूँ स्याणी, सुण मेरी बात, कोई साथी कोनी बुढ़ापे में, ना औलाद, ना कोई बात सुणे, ना कोई काम हो। समझे? एक काम करां आप ही। रोवे ना तू, सुण मेरी बात। एक काम करां, दोनों जणे अपना ब्याह कर ल्यां। हाँ जी, तेरे तो बालक किसे किसा ब्याह, पकड़ के हाथ पैर काटेंगे मन्ने। फिर मैं तो ब्याह भी कर लूंगी, कोई बात कोनी। किमे कहेंगे लोग, कह लेंगे। तू राजी है ना तू? तू राजी सै? हाँ जी, मैं तो राजी हूँ। फिर उनकी के ताकत है? सब के मेरे जमीन मेरे नाम, मकान मेरे नाम। उनने जब फालतू बोलेंगे ना तो घर तै और काढूंगा। देखिए तू, और सरकार भी है ना, बुढ़ा बुढ़िया की पूरी रुखाळ करे है। एक रिपोर्ट भी दे दी ना तो भाजते फिरेंगे। हाँ, रोए तो देख जिंदगी कोनी कटे। रो तो मैं भी घणा ही लूँ, के करूँ, पड़ा पड़ा रोई जाऊँ। 15 साल हो गए घरआली नै मरी, जब ओड़ था यो, इब यो मेरी सुणाई नहीं करता, बहू सुणाई नहीं करती, तो फिर के फूकांगे इसी औलाद नै, हैं? ना बेटा संभाले कोनी, ना बहू पूछे, ना बेटा पूछे। इतने दूर गए जब मेरे जामे कोन थे। जवानी में तो आदमी कितने भी खा कमा ले, बुढ़ापा में सेवा की जरूरत पड़े। औलाद कानी मुंह देखा करे, मेरी औलाद सेवा करेगी या सेवा होगी। स्याणी, छाती पे पत्थर धर ले, चल मेरे गेली चल। और देखूंगा, मैं अपने नहीं पा गया ना इब, मैं इन्हें जो ना घर तै काढूंगा। हाँ, बेफिक्र। देखो जी, इसा काम ना हो जा, किराए पर राखी थी चुकर, फिर वो बगा के मारा मन्ने, जांदी रहे। उनकी क्या ताकत है, फेंक के मारूंगा और पुलिस नै बुला लूंगा, 2 मिनट लागेंगे। ठीक सै जी, मैं भी छाती ठोक के कह सकूं, ब्याह पाछे तो भाई मैं कोन जाऊं, अगला गैल आ रही हूँ। बस। हाँ। और देर ना करे, सुन मेरी बात, चल चलांगे। हमने भी जो है ना, देखना है इनका। हाँ, आ जा, सामान पाछा ले चलें, के सामान घणा सै। देख कदे जांदे फिर वे न्यू कह दे, यो के कर लिया यार, काढ इस बुढ़ी नै बाहर। देख ले भाई, बात फिर के है ना, तू घबराओ ना बिल्कुल, आज उन्हें मैं आपे देख लूंगा। चिंता ना कर तू। ठीक सै। आजा। सुणै है के? आइयो एक बार। आजा, आजा, घबराओ ना। भाभी, यो के सांग है? सुणो के? सांग सै। के सांग सै? यो म्हारा ब्याह कर लिया तो तमने सांग लागण लग गया। अंकल, शर्म आणी चाहिए, बुढ़ापे में के कर रहा है तू यो? कोनी आंदी शर्म, बता के करेगी तू? और तू के करण आई आड़ै? तेरा के काम सै? यो म्हारा घर का मामला है, अपणे घर नै जा। अंकल, इतना फालतू टाइम मन्नै भी ना है जो मैं थारे आड़ै आऊंगी। मन्नै तो भाभी पहले अलर्ट करी थी कि भाभी संभाल ले इन्नै। तू तो बहुत ज्ञानी ध्यानी है। मन्नै तेरे तो उम्मीद ना थी कि तू भी ये कुकर्म खंडाओगी। कुकर्म के है, जीवन साथी टोया है, दुनिया टोवै है बेटी। बुढ़ापे में जीवन साथी का जरूरत पड़ण लाग गई। बुढ़ापे में तो जरूरत पड़े है। जवानी तो कट जाया करे। जवानी में तो कितने धक्के खा ले आदमी, बुढ़ापा में जरूरत पड़े है, बेटा यो ले आइए, यो ले आइए। जब तो नौलिया बावळा हो रहा है कि तू, मेरे पे काम कोनी बणे, मैं काम करण खातर ले आया हूँ। म्हारे कमरे का किराया दे जी और भाभी सुलट ले। हाँ, दे रहे हैं किराया तेरा। पेंशन आओगी जब। तेरी माँ ने बूझ जा के। मैं ठीक सै, हाँ। अच्छा थोड़ी लगे, रिश्तेदार में बेरा पटेगा, पड़ोसियां में बेरा पटेगा, के थूकेंगे? बेबे, हमने के जुल्म कर दिया? न्यू रहां तो लोग बेरा ना के के कहेंगे, खुला धाड़ा रहो तो कोई किम्मे कोनी कहवे। ठीक सै, कोई किम्मे कहणिया कोनी। इब आपां ने ब्याह कर लिया ना, तू चिंता ना करे। ब्याह तो कर लिया बाबू, सब थूकेंगे इस उम्र में जाके ना, के गुल खिलाए। के गुल खिला दिए भाई, न्यू बता दे ने। और कहणिया ने आपे देख लो हमें। बुढ़ापा में कौन ब्याह करया करे बाबू, राम का नाम लेण की उम्र थी या। तो बेटा, बुढ़ापा में जरूरत पड़े है। तन्नै कितनी बार कहूँ बेटा, बैठिए 5 मिनट, 5 मिनट, बैठे मेरे तो रख दे। ये बोड़िया तो के कहूँ मैं, के बतलाऊँ भाई इस गेली? तो बाबू, ताश खेलण जाऊं दाऊं, घर में रोटी मिलण लाग रही टाइम पे, सही टाइम पास हो रहा था, पर थमने तो बस ड्यूटी पे भी जाऊं बाबू, लेट हूँ मैं, क्या करूँ बता। हाँ, तमने लागे है भाई, ताश खेलण जाऊं, मन्ने बेरा है, एक ओपली चा खातर भी तरसी जाऊं बैठा बैठा। के करूं, बोड़िया सारा दिन काम करे या भीतर लेट जा बेचारी, कहंदा भी चोर लागूं मैं। ठीक सै बाबू, जो किमे कर लिया, चल भीतर। बेटा, मेरी बात क्यों नहीं समझ देता? के बुरा कर दिया हमने? न्यू बता दे ने। अरे, या बेचारी हांडै थी, दर दर भटकती, इब घर ना रह जाएगी तो के जुल्म हो जाएगा भाई? म्हारा टाइम पास हो जाएगा। और लोगां के है, लोग तो पहले भी कहा करते मन्ने, रांडा सै, कित कित हांडी जा धक्के खांदा, बालक इसने संभालते कोनी। ना बेटा, तेरे बाबू का कोई दोष कोनी। मन्ने हाथ पैर जोड़े, मन्ने सहारा मांग्या है। तेरे बाप ने तो इतनी जरूरत भी कोनी होगी, मन्ने ज्यादा जरूरत थी बेटा। मेरे पे तरस खा, मैं भी तेरी माँ जिसी हूँ, मेरा कोई सहारा कोनी था दुनिया में। बेटा, इब तू जवान सै, ड्यूटी कर आवै है, यार दोस्तां में बैठ जा सै, बुढ़ा होण दे बेरा पाटेगा तने, आगे ढाल टाइम पास होया करे। ठीक है बाबू, ठीक करे बाबू, जो भी करे। मैं भी हमेशा देख्या करती, बाबू थारे तो दिन रात कहा करते, बेटा दो घड़ी बैठ जा मेरे धोरै बतला ले, सुण ले मेरी। पर आपां ने कदे कोनी सुणी बाबू की। जब बाबू ने दूसरी जगह सहारा टोया है, जब घर तै सहारा नहीं मिला। हमने माफ कर दो बाबू, हमने नू ना बेरा था। हमने इतनी कमी महसूस हो रही है किसे की। ना बेटा, इसी कोई बात कोनी। दुनिया के, दुनिया तो भौंकती रहेगी। किमे किमे तन्ने भी कहेंगे लोग, मन्ने भी कहेंगे। कोई ना बाबू, ये तो छोड़ो इन बातां ने। आ जा माँ, आ जाओ। बाप की इज्जत कोनी। इसा कदम नहीं ठाणा था। दिल पे पत्थर धर के ठाया मैंने भी। मैं भी के करूं, मेरा कोई सहारा कोनी। कोई बात ना। और मैं तो न्यूए रहण आई थी थारे, थमने रहण कोनी दी। फिर मैंने यो सहारा देख्या। कोई बात ना, तो ये तो आपका घर है, म्हारा कोनी। और हमने भी माँ मिल गई, बहुत कमी महसूस होया करती। चलो। तन्ने बेटे बहू मिल गए, हैं? आ जाए। ठीक सै। राम राम जी सारयां ने। इस वीडियो ने दिखाने का यो है मतलब, अक भाई जो बालक पढ़ लिख के ने बाहर चले जा हैं या माँ बाप के साथ नहीं रहंदे, ऐसा बाप मर रहा है, किसी की माँ मर रही है, जो एकला रह जा बेचारा, सोचो कड़ै जावे, भाई एकला बूढ़ा रह गया, कित जाओ, या फिर एकले रह जा हैं, बहू बेटे इतने बिजी हो जा काम में, बातें नहीं कर पावे, तो परेशान हो जा बेचारे, पूरा दिन किस तरह टाइम पास करें। इब एकली माँ रह गई बेचारी का, छोरा किते बाहर रह है, के करे, कित धक्के खाओ ना बताओ, के सहारा इस पे। तो सोचो इस बारे में भाई, माँ बाप तै दूर मत रहो, कितनी भी बात हो, कितनी समस्या हो, बैठ के हल करो, उन्हें साथ रखो और उनका ध्यान रखो भाई, और सब अपने परिवार के साथ खुश रहो। जय हरियाणा, जय हरियाणा।